तुम परिचय ए जाए भी पाई ना तमें मो परिचय सीना पाई सारी हेले मु तमर परिचय पाइनी कौन तो मत तुम परिचय दे पार मो परिचय हाँ बीरा हाँ मु भी मो परिचय ठीक भाव जानी कहीं ना जन्मरू पिता मते छाड़ी चली गले मु मो परिचय मो माँ पाखर शुणी सतरी हाँ ताहले कुह ताहले सुन हाँ बीरा सुन परिचय मोर आलोर शिका बर सुन परिचय मोर आलोर शिका बर नाम प्रशांत मोर अवंतीरे मो घर अनंत देव मोर प्रियर पद्मावती जे जननी मोर अते मुताक कुमर सुन परिचय मोर आलोर शिका बर नाम प्रशांत मोर अवंतीरे मो घर कालू पिता मोर शत्रु हाथे देले प्राण पोथी पाली मो जननी देइछन्ति जीवदान कालू पिता मोर शत्रु हाथे देले प्राण पोथी पाली मो जननी देइछन्ति जीवदान संपत्ति किछि मोनाही तुलुछि आदि पेटर पानी गीतर भाषे शेखर परिचय मोर आलोर शिका बर नाम प्रशांत मोर अवंतीरे मो घर हाँ बीरा तमें ताहले अवंती राज्य राजकुमारी हाँ राजकुमारी तम परिचय शुणिकिना मत बहुत भल लगिला हेले बीरा जानिछ हाँ मु ना तुमको गोटे कथा कहबा पई चाहुतिली गोटे कथा कहबाकू चाहुतिल हाँ हाँ कहूना सतरे तमें शुणी पाना हाँ ए केमिति कहबी मुना किछि मध्ये बुझी पारनी किछि मध्ये बुझी पारु न हाँ अरे कहिले सुना मु जानिबी अरे कौन है सीधा सीधा कहूना ए बीरा हाँ जानिछ मुना जेबे प्रथम थर पे तुमको देखिली ना प्रथम थर देखिला से बेठारू तुमको मो गोटे कथा कहबी बोली भाबुछि ताले कुह केमिति कहबी मते ना भारी लाज लागुछि अरे जहा कहबार अछि सीधा सीधा कुह तमे रागी जीवनी ता अरे ना बाबा मु रागिबिनी सत कहूचा हाँ मु ना तुमको ए कहूना देखिला पर ठारू ना देखिला पर ठारू ए मो मन मंदिर रे मो मन मंदिर रे जग दे सारी छी ला ला ला
ଏବିରା ସତରେ ମୁଁ ତୁମକୁ ନା ବହୁତ ଭଲ ପାଉଛି। ସେଇଟା ହେଇପାରିବନି ରାଜକୁମାରୀ। କଣ ପାଇଁ ସେଇଟା ହେଇପାରିବନି? କାହିଁକି ନା ତୁମେ ଗୋଟେ ରାଜକୁମାରୀ ଆଉ ମୁଁ ଗୋଟେ ଭିକାରୀ। ତୁମ ସହିତ ପ୍ରେମ କଦାପି ହୋଇପାରିବନି। ଆରେ ନାଇଁ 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 ନାଇଁ, ଦେଖ ପ୍ରେମରେ ଧନୀ କି ଗରିବ କିଛି ମଧ୍ୟ ଦେଖାଯାଏନି। ଦେଖ ବୀରା, ମୁଁ ସତରେ ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଉଛି। ନାଇଁ ରାଜକୁମାରୀ, ସେଇଟା କଦାପି ହେଇପାରିବନି। ଏ ବୀରା, ମୁଁ କଣ ତୁମ ଯୋଗ୍ୟ ନୁହଁ କି ତମେ ମତେ ମନା କରିଦଉଛ? ଆରେ ନାଇଁ ବାବା, ସେମିତି କିଛି ନାହିଁ, କିନ୍ତୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବନି। ଏ ବୀରା, ପ୍ରେମକୁ ମୋରା ଘୃଣା ନ କର, आहे ଯୁବ କିଶୋର, ମୁଁ ତୁମରା ତୁମେ ମୋରା हो ए 7 जनमरा। जदि तुमको प्रेम करी ताहेले मु तमरी पाई जीवन भी देदेवी। मोर किछि जीवन हैला ए जदि प्रेम करी जीवन को मुदेवी, जदि प्रेम करी जीवन को मुदेवी। देखिबा सारा संसार, देखिबा सारा संसार, मु तुमारा तुमी मोरा सुतार 7 जनमरा। बलरे देवी हरा प्रेम को कौन पाई तमे मना कर दउछ जी? अरे बाबा मु कहली परा तुम बुझी परन ना कोन? अरे
एमिति रागी जाउछे कोन पाई जे थरे कहले कौन बुझिपारुन मु तुमको भल पाइबिनी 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 हेले मु तो भल पाउछि ना ए प्रेम करबाटा कोन पाप सुन राजकुमारी हाँ तुम्हें गोटे राजकुमारी तुम्हें हाँ, चाहिए तुमको अनेक पुओ विवाह करि पारिबे हाँ तो किंतु मु करि पारिबे हेले काहेकि कोन ना, पाई जे मु गोटे भिखारी हैला तमे मो प्रेम आशा करनी ना ना मते तो मिल जीवे हजारे हेले मते से हजारे दरकार नहीं से हजारे मध्यरु मते तुमको ही दरकार मरिबी जदि तुम सहित मरिबी आउ बंचीबी जदि तमरी सहित ही बंचीबी ए मो प्रेम को बुझी जाओ ना नाई कहली परा तमे प्रेम को आशा करना जम्मारू आशा करना आशा तू करना राजनंदिनी लगाना लगाना प्रेम मोहनी राजमहल रश्री मुहि गरीब भिखारी राजमहल रश्री मुहि गरीब भिखारी तोर मोर प्रेम केबे सत हबनी आशा तू करना राजनंदिनी लगाना लगाना प्रेम मोहनी अरे तुम्हें जिते कहले कौन बुझी पारु ना हाँ पर मु तो तुमको किते भल पाउछि रूप शीलो तू काना कगरी परिछु मोर हृदय चुरी रूप शीलो तू काना कगरी परिछु मोर हृदय चुरी प्रेम नुहे पिला खेल फेरी जारे राम बर प्रेम नुहे पिला खेल फेरी जारे राम बर सुधा कहे कथा आउ भाषणी आशा तू करना राजनंदिनी लगाना लगाना प्रेम मोहनी अरे तुमको जिते बुझेले कौन पाई बुझुन ए तमे कौन पाई बुझु ना जी मु तो तुमको भल पाउछि भल पाउछ हाँ हौ ए भल पाउथ किंतु मु तुमको भल पाइबिनी एमिति कौन पाई कहछ जी ए पीरा तमे कौन मते शंख दीपटा और टोपाई सिंदूर दे पारिबनी नाई कहली परा अरे कौन पाई एमिति कहछ जी तुमने गोटे कथा कौन बुझी पार न हाँ परा मु तो दिन राति खाली तमरी कथा ही भाबुछि केमिति आउ कौन कथा बुझी पाइबि जी ए
मते शंख दीपट दे मते सिंदूर टोपे दे मते शंख दीपट दे मते सिंदूर टोपे दे सही होनी सही होनी सही होनी सही होनी मते बहु कर नहीं जा रे मोरा हाथ धरी नहीं जा मते बहु कर नहीं जा रे मोरा हाथ धरी नहीं जा कौन तो मत भल पाइबनी कहली परा भल पाइबिनी हेले मु तो भल पाउछि ना ए हाँ। पाउछि मु भल पाउछि ताते पाउछि मु भल पाउछि ताते मागुनाई घोड़ा हाथी मागुनाई जढरा मागुनी ताते राजौआता मागुनी ताते राजौआता मते बहु करी नहीं जा रे मोरा हाथा धरी नहीं जा मते बहु करी नहीं जा रे मोरा हाथा धरी नहीं जा ताहले कौन सतरे तो मते भल पाइबनी कहली परा भल पाइबिनी ए बीरा कुह तुमको कौन से कही ना ए मा रंजना मो पुआ प्रशांत को तते लागिला बोली मते माँ कही ना तमरी हाथ मो हाथ को छंदी माँ पर कही मो पुआ रंजना मो पुआ प्रशांत तते लागिला बोली कहली ना तुमको कौन मने नाई ए ना राजकुमारी मते से कथा जमारू मने नथिला माँ कहिथिबा कथा मु पूरा भूली जाइथिली हाँ परा माँ कहिथिबा कथा तमे भूली जाउछ बोधे माँ करा शेष इच्छा कौन तुम पूरण करबनी निश्चय पूरा करबी रंजना निश्चय पूरा तुम करबी मना कर दउछ तेबे आस रंजना मु मो माँ कथा रखी मु तुमको निश्चय विवाह करबी मु सତରେ तुमको सती? निश्चय विवाह करबी तुम सत कहूछ ए रंजना हाँ तुमे मो छातीर स्पंदन तुमे मो जीवन तुमको छाड़ी मु रही पारिबिनी सतरे साथी हाँ छातीर स्पंदन तुमे मो जीवन तुमको छाड़ी नहीं से झड़ झंझा सही जीवी आज तुमको मु मन दे मन मोरा किछि हुए किछि हुए एते दिन साथी पाखरे पाइछि खुशीर शीतल छाई
गला साथी तुमको पाखरी पाई मन मोरा मथारे तो भरी देवी रानी लो नाली सिंदूर प्रियतमा पाखे पाखे जीव मोर नाली नाली हस करी बेहस मु पाई परस मु पाई परस तो बिना देहिनु ए रंजना हाँ साथी मु जहा कहूँ सब शुणी पार्छ तो हाँ बाबा हाँ तुमे मो जीवन तुमको छाड़ी मु केबे हेले रही पारिबिनी साथी साथी छातीर स्पंदन तुमे मो जीवन तुमको छाड़ी नहीं सातरे साथी हाँ रंजना ए तुमको पाख कर पाई ना आज मु बहुत खुशी अनुभव करुछि साथी हाँ। साथी जेमिति ए माटी रे मु पाद लागुनी अरे। मु पूरा आकाश रे उड़ुछि सत्य ना कौन हाँ साथी हेले साथी तमे मते के भी छाड़ के जीवनी ता नहीं रंजना मु तुमको केबे हेले छाड़बिनी सातरे हाँ तमते 7 जन्मर साथी हेबो बोली कथा दिया साथी जे तमते केबे भी छाड़ के जीवनी मु तुमको केबे भी छाड़ी के जीबिनी हला सातरे हाँ ए साथी हाँ आमी तो आज तो आम बाहाघर हो गला हाँ परा देख साथी देख तुम केबे भी छाड़ी के जीवनी हेला कहली परा केबे भी जीबिनी हला हेले साथी जानी छ ना कुह मते ना जमार भी भल लागुनी कौन हला कि मते ना बहुत ही लागी जाउछि मोटी विश्राम करबी साथी विश्राम करिबो हाँ ताहले आस तुमे मो कोଳରେ सही पड़ ठीक अछि साथी ताहले ठीक अछि चल एटा पठेचन किन बाट के देखु छु जे हमें 10 बार नहीं रे मेन बार तो रे 10 बार ना हे पोड़ा से कि ई पोड़ा से कि से पोड़ा से केनता जानबू भाई का जानमा देखो खोजा खोजी कर देखो
ସାର୍ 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 ଏଠାରେ ମଧ୍ୟ ହୁତୁ ହୁତୁ କୁତୁ କୁତୁ ହୁତୁ ହୁତୁ କୁତୁ କୁତୁ କେଉଁଠି ବେ? ଏଇଠି ଏଇଠି ସାର୍ ଓ ଏଇଠି ତାହେଲେ ରାଧାଙ୍କର ରାସଲୀଳା ଚାଲି କେବେ ତୁ ମୂର୍ଖ ଛାଡ଼ିଦେ ମତେ। ଭଲରେ କହୁଛି ରଞ୍ଜନାକୁ ଛାଡ଼ିବେ ନହେଲେ ପରିଣାମ ଭୟାନକ ହବ। କାହିଁକି ଛାଡ଼ିବି ଆରେ ଛାଡ଼ ମୁଁ କହୁଛି ରଞ୍ଜନାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଏ। ତୁମ ପିଏରେ ସେ ମୋ ମାମୁଁ ଝିଅ ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଏ। ଭଲରେ କହୁଛି ଛାଡ଼ିଦେ ନହେଲେ ନା ସାଥୀ ତ ମତେ ଛାଡ଼ିକି ଯାଅ। ଆରେ ଏବେ ବି କହୁଛି ଭଲରେ ଭଲରେ ରଞ୍ଜନାକୁ ଛାଡ଼ିଦେ ନହେଲେ ମୃତ୍ୟୁ ତୋର ସୁନିଶ୍ଚିତ। ରଞ୍ଜନା ମତେ ଛାଡ଼ିକି ଯାଉନି ରଞ୍ଜନା ତାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ତାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ତାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ପ୍ରେମ ଜିତେ ପ୍ରେମ ହରେ প্রেম জিতে প্রেম হরে সম্পর্ক সত্য হুয়ে না কেবে প্রেম জিতে প্রেম হরে সম্পর্ক সত্য হুয়ে না কেবে প্রেম জিতে প্রেম সত সত হুয়ে না কেবে ভাঙি যায় এই ঘর ভাঙি যায় তুলি ঘর কণ মিলে না কোটি ভাল পাইকে ভলরে অছি ভাল পাইকে ভলরে অছি ভাল পাইকে ভলরে অছি ভাল পাইকে ভলরে অছি
ଅଛି ସୁଖରେ ପ୍ରେମ ଯଦି ଧୋକା ହୁଏ ପଥ ଯେ ବାଟରେ भल पाई के भलरे अच्छी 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 मु तुम बिना बंची पारिबिनी रंजना मु तुम बिना बंची पारिबिनी रंजना हे प्रिया तुम्हें मोर जाऊ छाड़ी हे प्रिया तुम्हें मोर छाड़ी न बचिबी रकतरे गली चारे जीवन चारे पराण माटी रे हजी तू माटी रे हजी तुम्हें मोर जाऊ छाड़ी न बचिबी रकतरे गली भिजी रंजना फल मु पाई कथा मु प्रिय साथी जन्म राशि संगे जीव भल पाई अच्छी रजा झील को मु सुखरे रखी भाभी अच्छी हेले नाही शांति आज गला गति जाऊची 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 माटीरू हजी मो माटीरू हजी हे प्रिया तुम्हें मोर जाऊ छाड़ी न बचिबी रकतरे भिजी
ना से तुमको नहीं गला ना मु निश्चय तुमको आने को जीवी रंजना मु निश्चय जीवी रंजना मु निश्चय जीवी महाराज आजिकाली देखुछि रंजन आमर सकाळु जाई संध्या को फेरुछि हेले महामंत्री महाराज मां नथिबा झियटा बोली ताकु मु किछि कहूनी बेलु बेलु देखुछि तार उद्धतटा बढ़ी चलीछि महामंत्री हाँ महाराज तमे किछि ता विषय रे किछि जानिछ महामंत्री कौन से न करिसी एई देख तम गुणमती झीर गुण रंजना तुमर सीमा लंघन कर सारी मामू प्रणव मामू कौन से करिछि कौन से न करिछि बणर एक बणुआ को तम झील रंजना भल पाए बणुआ को भल पाउछि हाँ मामा रंजना ये मु कौन शुणुछि तू गोटिए बणुआ को भल पाउछु हाँ पिता से बणर बणुआ हेले भी से बहुत भल पिता मु तांको बहुत भल पाउछि पिता मु तांको छाड़ी गोटे मुहूर्त भी मु बंची पारिबिनी कौन कहछु रंजना तू निजे निजको जानी पारुछु तो तू गोटिए राजकुमारी है गोटिए बणुआ को भल पाउछु हाँ पिता हे पिता हुवनी उन्नमता हे पिता हुवनी उन्नमता दोषमु करियछि नुहिबार बनिता हे पिता हुवनी उन्नमता हे पिता हुवनी उन्नमता बहुत भल पाउछि पिता नहीं रंजना तोते से बणुआ को भूलिबा को ही पड़िबो ना पिता ना ना रंजना न हेले तोते कठोर शास्ति रे दंडित करा जीवो पिता मु मरी जेबी पछे मु तांको भूली पारिबिनी पिता मु तांको भूली पारिबिनी भूलिबो बा केमिति गोटाए बणुआ को बा गोटे भिखारी को भल पाइला सरते केमिति से भूलिबो मामू केमिति से भूलिबो प्रणव मामू ताकू भूलिबा को पड़िबो प्रणव काहे कि ना से गोटिए राजकुमारी एते दास दासी थाई मध्य एते धन संपत्ति राजघर थाई मध्य से गोटिए बणुआ को केमिति भल पाइबो आपण ठीक कहउछन्ते मामू हेले आपणको झियर गुण को देख तापर निजे ही विचार करि दियो रंजना अरे कलंकिनी कुलारा कलंकिनी एठू हुआ दूर अरे कलंकिनी एठू हुआ दूर एंतुड़ी साड़े तंटी चिपिकिया न मारिला की तो माता तोर रंजना
ପିତା ଆପଣ ମତେ ପାଗିଳି ପଣରେ ପିତା ସ୍ନେହ ଭୁଲି ପାଗିଳି ପଣରେ ପିତା ସ୍ନେହ ଭୁଲି ପଣୁଆକୁ ଭଲ ପାଉରେ ପାଗିଳି ପାଗିଳି ପଣରେ ପିତା ସ୍ନେହ ଭୁଲି ପଣୁଆକୁ ଭଲ ପାଉରେ କହିଲି ହିତା ହିତ ଜ୍ଞାନ ନାହିଁ କି ତୋହରି ହିତା ହିତ ଜ୍ଞାନ ନାହିଁ କି ତୋହରି ପ୍ରେମ ପଣ ତତେ କଳା କାଲ ଆରେ କଳଙ୍କିନି କୁଳର କଳଙ୍କି କଳଙ୍କିନି ଏଠୁ ହୁଅ ଦୂର তাহলে তার প্রতিকার করন্তু মামু এইটা ହିଁ ঠিক উপযুক্ত সময় ହଁ ପ୍ରଣବ ତାର ପ୍ରତିକାର ନିଶ୍ଚୟ କରିବାକୁ ପଡିବ নিশ্চয় মামু ମହାମନ୍ତ୍ରୀ মহারাজ এই କଳଙ୍କିନାଟାକୁ ନେଇ ବନ୍ଦୀ ଘରେ ବନ୍ଦୀ କରିଦିଅ ঠিক আছে মহারাজ। ଦେଖିବି ତାର ଭଲ ପାଇବା କେମିତି ନ ଛାଡ଼ିବ ପିତା বেশ ଆପଣ ଏମିତି କଠୋର ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁନି ପିତା মহামন্ত্রী নেই জানতো তাকে ପ୍ରଣବ ହଁ ମାମୁ ସେ ଏବେ ବନ୍ଦୀ ଘରେ ବନ୍ଦୀ ରହିବ ତା ଉପରେ ତୁମେ ମଧ୍ୟ ନଜର ରଖ ঠিক ଅଛି ମାମୁ ଠିକ ଅଛି ପ୍ରଣବ ତାହେଲେ ଚାଲ ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ମାମୁ ବଳବନ୍ତର ଅତ୍ୟାଚାର ଦିନେ ଦିନେ ବଢ଼ି ଚାଲିଛି ଆଉ ନୁହେଁ ଦିନେ ନ୍ୟାୟର ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେବ ସତ୍ୟ ଧର୍ମର ବିଜେତା ହେବ ଅପରାଧୀ ନିଶ୍ଚୟ ଦଣ୍ଡ ପାଇବ ତାକୁ ମୁଁ ମାରିବା ପାଇଁ ଦୁର୍ଗା ରୂପ ଧରିଛି ନିଶ୍ଚୟ ତାକୁ ଶେଷ କରିବି तू अघोरी नारी मो आखि को अंधार भितर रखिचु अरे बाबा तम आखिरे कौन किसी देखा जाऊनी नहीं नहीं किसी देखा जाऊनी ओ दादी तुम्हें तो कही मो आखि 7 दिन पर देखा जीवो किसी तो देखा जाऊ नहीं अरे 7 दिन करो 7 जन्म जाए तो आखिटा फिटी बनी मते तू चिन्हीचु बलवंत ना तुमको मु चिन्ह लेके जानी
আরে মনে পকা সেই 25 ବର୍ଷ ଅତୀତର କାହାଣୀ ତୁ ଥିଲୁ ରାଜାଙ୍କ ନବରରେ ଗୋଟାଏ ଘାତକ ସେତେବେଳ କଥାଟା ମନେ ପଡୁଛି ନା? ଅଗ୍ନିକା ତୁ ପାପିନି ତଥା ଠିକ ଶେଷ କରିଦେବି। ଅଗ୍ନି এই অগ্নি দুনিয়াକୁ ଜାଳି ଦିଏ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭସ୍ମୀଭୂତ କରିଦିଏ ହେଲେ ଅଗ୍ନିକୁ କେହି କେବେ ଜାଳେଇ ପାରେ ନା। আরে বলবন্ত ମୁଁ ସେଇ ତୋର ପୁରୁଣା ପ୍ରେମିକା তোতে ମୁଁ তীର କରି ମାରିବି ଖେଞ୍ଚି ମାରିବି ଏମିତି ମାରିବି ଯେ ରକଟର ନଦୀ ବହିଯିବ। ରାଗୁଣିଟା ଏତେ ବିଷ ଧରା ତତେ ଯେମିତି ହେଲେ ବି ବନ୍ଧନ କରିବାକୁ ପଡିବ। আরে নারী ଆଉ ନିଆଁ ଏମାନେ ତ ଗୋଟିଏ ରାସ୍ତାର ପଥିକ ହେଲେ ନିଆଁକୁ କେହି କେବେ ଅଣ୍ଟିରେ ପୂରେଇ ପାରିଛି? ମରିବୁ ନିଶ୍ଚୟ ମରିବୁ। ମୁଁ ତତେ ମାରିଦେବି ବାପିନି। মতে মারিবু? ଓହୋ মতে মারিবু। মোর মন্ত্র বলরে তোর চালিবার বন্ধ করিদেবি তোর গোড় হাতকে ভঙ্গু করিদেবি পারে তোর শক্তিকে মো ক্ষুণ্ণ করিদেই পারে বুঝিলু তো? দেখিবি তু মতে মারিবু না মু ততে মারিবি। মু হেলি অগ্নিকা। ଓ ଏତେ ବିଷ ଧରା ତୁ ତତେ ଯେମିତି ହେଲେ ବି ମୁଁ ବନ୍ଧନ କରିବି। प्रभु शिव शंकर मो पिता मते एही बंदी घर रे बंदी कर रखी दे चंती से आड़े मो प्रशांत केमिति थिबे ए जन्म रे जदि मो प्रशांत को ना पाए ताइले मो एमिति न खाई न पी ए कालो कोठरी भितरी मो मरी जीवी। हाँ मो मरी जीवी प्रशांत।
ମା ରଞ୍ଜନା ରଞ୍ଜନା ଆରେ ମା ତୁ 2 ଦିନ ହେଲାଣି କ'ଣ ଟିକିଏ ହେଲେ ଖାଇନୁ କ'ଣ କିଛି ଦିଟା କହିଦେଲି ବୋଲି ତୁ ମୋ ଉପରେ ରାଗିଛୁ ରେ ମା ମା କ'ଣ ଦିଟା ଖାଇଦେ ନ ଖାଇ ନ ପିଇ ସୁଖୀ କଣ୍ଟା ହେଇଗଲୁଣି ମା ରଞ୍ଜନା ନା ପିତା ନା ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ଖାଇବିନି ମୁଁ ପାଣି ଡୋବିଏ ମଧ୍ୟ ସ୍ପର୍ଶ କରିବିନି ମୁଁ ମରିଗଲେ ପଛେ ମରିଯିବି ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ଖାଇବିନି ନା ହେଲେ ମା କିଛି ଖାଇବିନି ନ ଖାଇଲେ ବଞ୍ଚିବୁ କେମିତି ରେ ମା ନ ଖାଇଲେ ବଞ୍ଚିବୁ କେମିତି ଟିକେ ଖାଇଦେ ମା ନା ମୁଁ ଖାଇବିନି ପିତା ନା ପିତା ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ଖାଇବିନି ନା ମୁଁ କିଛି ଖାଇବିନି ମୁଁ ମରିଗଲେ ପଛେ ମରିଯିବି କିଛି ଖାଇବିନି ରଞ୍ଜନା ନୟନ ମଣି ତୁ ମୋ ହୃଦୟ ହୀରାରେ ଅଭିମାନ ତୁ କରନା ରଞ୍ଜନା ନୟନ ମଣି ତୁ ମୋ ହୃଦୟ ହୀରାରେ ଅଭିମାନ ତୁ କରନା ମା ବଦଳରେ ମୁଁ ତୋର ମାରେ ଖାଇଦେ ମୋ କାନ୍ତି ସୁନା ତୋହର ଦୁଃଖ କି ମୁଁ ଦେଖିପାରିବି ତୋହର ବିନା କି ମୁଁ ବଞ୍ଚି ରହିବି ଆଉ ଅଝଟ କରନା ଲୋ ଝିଅ ମୋ ତୁ ମୋ ସୁନା ଗହଣା ନୟନ ମଣି ତୁ ମୋ ହୃଦୟ ହୀରାରେ ଅଭିମାନ ତୁ କରନା ମାରେ ଏ ମା ରଞ୍ଜନା ପିତା ମାରେ ଟିକେ ଖାଇଦେ ମା ଟିକେ ନା ପିତା ନା ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ଖାଇବିନି ତୁ ପରା ମୋହର ସୁନାର ଚଢ଼େଇ ତୁ ରୁଷି ବସିଲେ ଆସେ ନଈ ବଢ଼ି ତୁ ପରା ମୋହର ସୁନାର ଚଢ଼େଇ ତୁ ରୁଷି ବସିଲେ ଆସେ ନଈ ବଢ଼ି କାନ୍ଦିଲେ ଝରଣା ଯାଏ ବହି ବହି ଲୁହରେ ଲୁହରେ ହେବା ଗୋଟେ ନଈ ଆଉ ଅଝଟ କରନା ଲୋ ଝିଅ ମୋ ସୁଧାଂଶୁ କରେ ରଚନା ନୟନ ମଣି ତୁ ମୋ ହୃଦୟ ହୀରାରେ ଅଭିମାନ ତୁ କରନା ନା ପିତା ନା ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ଖାଇବିନି ପିତା ସିଆଡ଼େ ମୋ ପ୍ରଶାନ୍ତ ଖାଇଥିବେ ନା ନାଇଁ ଠିକ ଅଛି ରେ ମା ତୁ ଯଦି
ସେଇ ପୁଅକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଉଛୁ, ତୋ ଜୀବନଠୁ ବେଶୀ ଭଲ ପାଉଛୁ, ତାହେଲେ ମୁଁ ତା ସହିତ ତୋର ବାହାଘର କରେଇଦେବି ରେ ମା। ମୁଁ ତା ସହିତ ତୋର ବାହାଘର କରେଇଦେବି। ଆପଣ ସତ କହୁଛନ୍ତି ପିତା? ହଁ ରେ ମା। ସତରେ ପିତା ଆପଣ ମୋତେ ତାଙ୍କ ସହିତ ବିବାହ କରିଦେବେ? ହଁ ସତରେ ପିତା ଆପଣ ବହୁତ ଭଲ ପିତା। ହଁ ସତରେ ଆପଣ ବହୁତ ଭଲ। ଠିକ ଅଛି ରେ ମା, ତୁ ଏବେ ଯାଇ ତୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଖେଳାବୁଲା କର। ତୋତେ ଏବେ ମୁଁ ମୁକ୍ତ କରିଦେଲି, ଯା ମା। ଠିକ ଅଛି ପିତା, ତାହେଲେ ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି। ଠିକ ଅଛି ରେ ମା। ମାମାଶ୍ରୀ, ହଁ ଭଣଜା। ମୁଁ ଥାଉ ଥାଉ ରଞ୍ଜନାକୁ ସେ ବନବାସୀ ସହିତ ବିବାହ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇଦେଲେ ଆପଣଙ୍କ ଝିଅକୁ। ହଁ ଭଣଜା, ହେଲେ ତମେ ମୋ କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତ ବୁଝିପାରିବନି ଭଣଜା। କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତ? ହଁ ଭଣଜା, ସେଇଟା ହେଲା ମୋର ଗୋଟିଏ କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତ। କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତ? ହଁ, ସେଇ ବଣୁଆକୁ ବାହା ଦେବା ପାଇଁ ଧରି ଆଣି ଆମ ରାଜମହଲରେ ତାକୁ ବିଷ ଦେଇ ମାରିଦବା ଭଣଜା, ବିଷ ଦେଇ ମାରିଦବା। ଓ ଆଉ ଆପଣଙ୍କ କି ବୁଦ୍ଧି ମାମୁଁ। ଆଉ ଶେଷରେ ତୁମେ ହେବ ମୋ ଝିଅ ଜ୍ୱାଇଁ। ବୁଝିପାରିଲ ତ ଭଣଜା? ଆରେ ବା, ଆପଣଙ୍କ କି ବୁଦ୍ଧି ମାମୁଁ। ୟାକୁ ହିଁ କହନ୍ତି ନରମାୟା ବଢି ପାଣି, ତାହାକୁ ବ୍ରହ୍ମା ନ ପାରନ୍ତି ଜାଣି। ରଞ୍ଜନା, ତୁମେ କୁଆଡ଼େ ଗଲ ରଞ୍ଜନା? ତୁମକୁ ଖୋଜି ଖୋଜି ମୁଁ ପୁରା ହାରିଗଲି। ତୁମେ କୋଉଠି ରଞ୍ଜନା? ତୁମେ କୋଉଠି? ମୁଁ ତୁମକୁ ଯେତେ ଖୋଜିଲେ ବି ପାଉନି। ମୁଁ ତୁମକୁ ଯେତେ ଖୋଜିଲେ ବି ପାଉନି। ମୁଁ ଆଉ କ'ଣ କରିବି ରଞ୍ଜନା? ହେ ପ୍ରଭୁ, ମୁଁ କ'ଣ କରିବି? ମୋତେ କିଛି ବୁଦ୍ଧି ଦିଶୁନି। ଏଠି ଟିକେ ବିଶ୍ରାମ କରିନିଏ, ତାପରେ ଯୁଆଡ଼େ ଯିବି ଟିକେ ଭାବିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରଣବ, ମାମୁଁ। ତମେ ସେଇ ବଣୁଆର ଘର ଦେଖିଛ ନା? ହଁ ମାମୁଁ। ତାହେଲେ ଚାଲ ଠିକ ଅଛି। ତା ପାଖକୁ ଯାଇ ତାକୁ କେମିତି କରି ବୁଝିପାରୁଛ ନା? ହଁ ଠିକ ଅଛି ମାମୁଁ। ଚାଲ ତାହେଲେ। ତେବେ ଆସ ମୋ ସାଥିରେ ସାଥିରେ। ଚାଲ। ଆରେ ବନ୍ଧୁ, ଆପଣ ଏଠି ବିଶ୍ରାମ ନେଇଛନ୍ତି? ତୁମେ ପୁଣି ଏଠି? ଭାବିଲି ରଞ୍ଜନା ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ, ଆଉ ରଞ୍ଜନାର ବାଧା ଦେବାରେ ମୁଁ ତାହାକୁ ବେଶୀ ଯାତନା ଦେଇଛି। ମାମୁଁ ଝିଅ ହେଲେ କ'ଣ କରିବି? ସେ ମୋତେ କେବେ ବି ଭଲ ପାଇଲାନି। ରଞ୍ଜନାକୁ ବାହା ହେବା ପାଇଁ ତୁମେ ହିଁ ଯୋଗ୍ୟ। ହଁ ପ୍ରଶାନ୍ତ, ମୁଁ ହେଉଛି ରଞ୍ଜନାର ପିତା ଧର୍ମାଶୋକ। ତମକୁ ମୁଁ ଆମ ରାଜମହଲକୁ ନେଇ ରଞ୍ଜନା ସହିତ ବାହା କରାଇବାକୁ
ମୁଁ ଆସିଛି ପ୍ରଶାନ୍ତ। ଏ ଆପଣ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ମହାରାଜ? ହଁ ପ୍ରଶାନ୍ତ। ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଝିଅକୁ ବିବାହ ହେବା ଗୋଟେ ସ୍ୱପ୍ନ। ଆରେ ନା ନା ସେମିତି କିଛି ଭାବନି। ରଞ୍ଜନା ଭଲ ପାଇଛି ଯେତେବେଳେ ରଞ୍ଜନାକୁ ତମେ ହିଁ ବାହା ହେବ। ଆଉ କିଛି କ୍ଷଣ ଅପେକ୍ଷା କର। ସିଆଡ଼େ ବିବାହ ବେଦୀ ମଣ୍ଡପ ସବୁ କିଛି ଆରମ୍ଭ ହେଇସାରିଲାଣି। କିନ୍ତୁ ଏହି ଜଳଖିଆ ଟିକକ ନେଇ କିଛି କ୍ଷଣ ଏଠାରେ ବିଶ୍ରାମ ନିଅ। ଠିକ୍ ଅଛି, ଆହାର ତକ ଖାଇଦିଅ ବନ୍ଧୁ। ଆମେ ଏବେ ଆସୁଛୁ। ମହାରାଜ ତମେ ଆମେ ଆଣିଥିବା ଏଇ ଜଳଖିଆଟା ସେବନ କରି ଆମ ସାଥିରେ ଚାଲ ପ୍ରଶାନ୍ତ। ତାହେଲେ ଠିକ୍ ଅଛି ମହାରାଜ। ପ୍ରଭୁ ମୋ ଛାତିଟା କ'ଣ ହେଇଯାଉଛି, ମୋ ଛାତିଟା କ'ଣ ହେଇଯାଉଛି, ମୋତେ ବାନ୍ତି ଲାଗୁଛି। ହେ ପ୍ରଭୁ ଏମିତି କ'ଣ ଏ ଖାଇବାରେ କ'ଣ ବିଷ ମିଶିଥିଲା? ହେ ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆଉ ବଞ୍ଚିବିନି। ପ୍ରଭୁ ରକ୍ଷା କର ପ୍ରଭୁ। ହେ ପ୍ରଭୁ ପାଣି, କିଏ ମୋତେ ପାଣି ଦିଅ, ପାଣି ପାଣି ଦିଅ, ପାଣି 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 ହଁ ପାଣି ଦିଅ, ପ୍ରଣବ ମୋତେ କିଛି ପାଣି ଦିଅ। ସେ ପାଣି ଖୋଜୁଛି ପାଣି, ତାକୁ ପାଣି ଦିଅ ପ୍ରଣବ। ପାଣି ଠିକ୍ ଅଛି, ଏଇ ନେ ପାଣି। ପ୍ରେମ ପାଗଳ ବଢୁଆ ରାଜା ଝିଅକୁ ପସନ୍ଦ କରୁଛୁ ରେ। ଏଇଥର ବୁଝିଲୁ ରଜା ଝିଅକୁ ଭଲ ପାଇଲେ କେମିତି ପରିଣାମ ହୁଏ। ଆଉ ମୋ ରଞ୍ଜନା ଠାରୁ ମୋତେ ଅଲଗା କରିଥିଲୁ ନା, ଏଇନେ ତାର ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ। ଲାଗୁଛି ସେ ଏବେ ମରିଯାଇଛି। ଚାଲ ପ୍ରଣବ, ଏଥର ଆମେ ଶୀଘ୍ର ଯାଇ ତମକୁ ବରବେଶ ହେବାକୁ ପଡିବ। ଠିକ୍ ଆଉ ଅଛି ବାବୁ। ପ୍ରଶାନ୍ତ ବୋଲି ତମେ ବାହା ବେଦିରେ ବସିବ। ଠିକ୍ ଅଛି ପ୍ରଣବ, ଠିକ୍ ଅଛି ଚାଲ ବାବୁ। ତାହେଲେ। ଚାଲ ତେବେ ସିଦ୍ଧାନ୍ତ ଶୀଘ୍ର। Thank you.
रंजना को नहीं आसी तब साथी रे बाहा करे दो ठीक अछि प्रणव रंजना मो प्रशांत को नहीं आसी रे माँ सतरे पिता हाँ रे माँ तांको साथी रे तोर बाहाघर हबो सतरे पिता मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंडल कुंडलिकाख्यां मंगलम तनो हरि माधव माधव वाक्यम माधव माधव नित्यम माधव माधव हरि सर्वकालेषु माधव ओम जथा रामस्य सीता यथा रावणस्य मंदोदरी यथा प्रणवसः रंजना पारिबनी पिता ये आपण मो सहित केमिति खेल खेलिले पिता ना मो प्रशांत को हाथ रे तो आघात हेतिला तांको हाथ रे तो दाग हेतिला हेले मु याको केबे हेले मध्य विवाह करि पारिबिनी हां मो जन हिंदू नारी तारे जदी हिंदू नारी सिंदूरे तो मथरे दे दे आउ को पुरुष को जाने नी मु तो विवाहिता नारी मु केमिति आउ को पुरुष सहित मु रही पारिबी ना पिता ना ये आपण जमारे विवाह करेनी ए मां तते ए प्रणव को ही बाहाबा को पड़िबो ना पिता ना काहे कि ना प्रशांत आउ दुनिया रे नहीं रे मां ये आपण कोन कहू छथि पिता ताको से जंगल रे बाघ खाई गला रे मां बाघ खाई जे आपण कोन कहू छथि केमिति जमार बिया बनी मो प्रशांत परामत कथा दी छथि सात जन्म रा साथी एबा पई से मते कथा दी आउ कोन मते एका छाड़ी चली जीवे ना ना पिता मते मो प्रशांत के भेले छाड़ी की जीवे ना प्रशांत अरे मामू तो कहिले जंगल रे ताकू बाघ खाई गला
ନା ଆଉ ସେଥିରେ କାନ୍ଦିଲେ କ'ଣ ହବ? ଆସ ପ୍ରଶାନ୍ତ ତମେ ଆଉ ମୋ ସୁଖରେ ସଂସାର କରି ଜୀବନ ଯାପନ କାଟିବ। ଛି ତ ମୁହଁରେ ଟିକେ ଲଜ୍ଜା ଶରମ ନାହିଁ କି ପାପି ଏମିତି କହୁଛୁ ଯେ ମୁଁ ଜଣେ ବିବାହିତା ନାରୀ ତୁ ପୁଣି ମତେ ଆଶା କରିଛୁ ଚୁପ୍ କର ରଞ୍ଜନା। ନା ଠିକ ଅଛି ତୋର ଯଦି ଅବିଶ୍ୱାସ ହଉଛି ତାହେଲେ ତା କୁଟୀରକୁ ଯାଇ ତୁ ଦେଖ ସେ ମରିକି ପଡ଼ିଥିବ ନହେଲେ ବାଘ ନେଇ ଯାଇଥିବ ରେ ମା ଯା ତାକୁ ଦେଖିବୁ ଯା। ମୋ ପ୍ରଶାନ୍ତ ମତେ ଏକା କରିକି ଯିବିନି ବଞ୍ଚିବି ଯଦି ମୁଁ ତାଙ୍କରି ସହିତ ବଞ୍ଚିବି ଆଉ ମରିବି ଯଦି ତାଙ୍କରି ସହିତ ହିଁ ମୁଁ ମରିବି। ପ୍ରଶାନ୍ତ କୁଆଡ଼େ ଗଲେ ସାଥୀ ମୁଁ ତ ପ୍ରେମ ପାଇଗଲି ତମ ଅପେକ୍ଷାରେ ଅଛି ଆସ ସାଥୀ ପ୍ରଶାନ୍ତ